समर्पयामि पादारविन्दयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखारविन्दयोः आचमनीयं जलं समर्पयामि अथ पञ्चामृताभिषेकः मध्ये क्षीरं पूर्वभागे दधि आज्यं धाम्ये वारुणैव भूमि एवं स्थाने शरदराजोत्तरे संस्थाप्य मुनिदेवताः पूजनीयाः ॐ क्षीरे सोमाय नमः सोमम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ तन्मेवाय वे नमः वायुम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ गतेरवये नमः रविम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ वदने विष्णुभ्यो देवेभ्यो नमः विश्वान् देवान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ शर्करायां सवित्रे नमः सवितारम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहित पंचद्रव्य देवताभ्यो नमः जलगन्धाधुपचार पूजा।